जो है जल के भस्म हो गए, हवा में तहलील हो गए। एॾो यानी फ़लस्तीनियन खे गज़ा जे माण्हुनि खे हिननि नेतन्याहू जेको बुचर आहे हिन उते बाक़ाइदा सभु हथियार बि पंहिंजा आज़माया आहिनि। सभु हथियार हाणे साईं अमन लाइ बोर्ड ठहंदो, उन में उहे नेतन्याहू उहो ई वेठो आहे, उन बोर्ड में वेहंदो ऐं शहबाज शरीफ़ साहिब उन सां गॾु वेहंदो ऐं पोइ फ़ैसिला थींदा। जेको फ़ैसिलो हुनजो नाठी ट्रम्प जो असांखे पहिरीं ॿुधाए चुको आहे, पूरो प्लान ॿुधाए चुको आहे त हीउ विरहाए छॾिबो गज़ा जी पट्टी। हिकिड़ी हेल्पलेसनेस आहे ऐं हिकिड़ी जेका ॾिसो ॻाल्हि सभु मूंखे चवनि था त साईं छा नेतन्याहू जो छा थो फ़र्क़ु पए, इज़राइल जो छा पियो फ़र्क़ु पए। उहो ई आहे, बल्कि पंहिंजी मनमौजी ऐं बदमाशी ऐं दादागिरी वधाए पियो। रोज़ गज़ा में माण्हू अञा बि मारे पियो फ़लस्तीनी। मुंहिंजो आर्ग्यूमेंट इहो आहे त ॾिसो ज़ाहिर वक़्त जी तयन आउं नथो करे सघां, पर जेके ज़माने में जेतिरी नेतन्याहू खे गारियूं मुस्लमान मुल्कनि मां पवंदियूं हुयूं या मुस्लिम कंट्रीज़ मां जेतिरी एंटी इज़राइल सोच हूंदी हुई, उहो वेतर इज़राइल खे ऐं नेतन्याहू खे वेस्टर्न मुल्कनि में पंहिंजे अमेरिका, बरतानिया, फ्रांस, यूरोप हिन में ताक़त ॾींदी त यार हिन सां हिन खे हीअ सभु सिर्फ़ु मुस्लमान गारियूं पिया ॾियनि, दुश्मन अथसि, तंहिंजे करे हीउ को माण्हू ठीकु हूंदो, हीउ वारो मुंहुं ॾेई वेठो। पर हींअर त उहा सिचुएशन ई न आहे। हींअर मुस्लमान मुल्कनि में एतिरी गारियूं नथियूं पवनि जी हा नेतन्याहू खे, मतिलबु जेतिरी उहो त पवंदियूं, पर जेतिरो वेस्टर्न ऐं नॉन मुस्लिम वर्ल्ड में जेको सिडनी ऐं हुते थियो आहे ऑस्ट्रेलिया में, मेलबर्न में, ऑस्ट्रेलिया में, इहे माण्हू विढ़नि पिया ॼण को उन्हनि जो ज़ाती मामिलो हुजे त हीउ नेतन्याहू छो आयो आहे हिते। एॾी नफ़रत, ही छा सभु मुस्लमान ऑस्ट्रेलिया में एतिरा थोरी हूंदा जेतिरा माण्हू रोडनि ते निकिता आहिनि। ऐं जीअं विढ़नि पिया हू हुन सां, हुते जी लोकल पुलिस सां, ऐं जीअं हुन खां त भई हीउ हिकिड़ो दहशतगर्द आहे, इनखे कीअं चढ़ियो पिया। हाणे इहो माना हीउ नॉन मुस्लिम वर्ल्ड आहे। मिलान में, इटली में, उहो वाइस प्रेसिडेंट अमेरिका जो वियो आहे जेडी वेंस, त मिलान में बि माण्हू ईअं निकिता आहिनि जेडी वेंस जे ख़िलाफ़। त हाणे मिलान इटली में छा एतिरा मुस्लमान अची विया छा? सो दैट मीन्स द पब्लिक ओपिनियन बाय एंड लार्ज इन यूरोप एंड इवन इन अमेरिका एंड कैनेडा, ये जेके वेस्टर्न पावर्स आहिनि, इन में ही शदीद एंटी इज़राइल आहिनि ऐं एंटी इज़राइल खां वधीक एंटी इज़राइली गवर्नमेंट यानी नेतन्याहू जेके नेतन्याहू जी हा, एंटी इज़राइल शायदि न बि, पर एंटी नेतन्याहू। सो जॾहिं एतिरो सभु कुझु थींदो त आख़िर में इज़राइल ऐं ख़ुदि जेको इंटरनेशनल इस्टेब्लिशमेंट आहे उहो नेतन्याहू जी कुर्बानी त ॾियणी पवंदी। पर सरेदस्त ट्रम्प छाकाणि त इग्नोरिंग ऑल दिस, हू अञा बि हुन ज़ायनिस्ट लॉबी सां जुड़ियल आहे, तंहिंजे करे हू फ़िलहालु नेतन्याहू पाण खे कमज़ोर नज़र नथो अचे। पर ही बोर्ड वोर्ड ही किथां जटा कंदा है। एप्स्टीन केस जेको आहे यार हुनजा जेके तफ़सील अचनि पिया यासिर, असांजे मुल्क में त न मीडिया में डिस्कस थिए थो न किथे थिए थो। एप्स्टीन फाइल्स में जेके मतिलबु वार कंडारजी वञनि था त छा थी रहियो, को कारो जादू कंदा हुआ को, या सिर्फ़ु ईअं हिकिड़ा परवर्ट्स हुआ, कैनिबलिज़म जा सबूत बि आहिनि, गोश्त खाइण, अलाए छा छा पियो थिए। त हाणे ॾिसो एप्स्टीन खे ट्रम्प केतिरो इग्नोर कंदो। जेको एप्स्टीन जो मामिलो आहे, हाणे इहो डोनाल्ड ट्रम्प, हाणे इलेक्शन्स हिननि जा फेबरवरी खां कांग्रेस जा शुरू थींदा, नवंबर ताईं क़िस्तनि में थींदा रहंदा। तव्हांखे मूंखे हैरत थींदी, शदीद हैरत थींदी त एप्स्टीन, आइस ऐं सपोर्टिंग नेतन्याहू, ही जेके टे मेजर इशूज़ आहिनि, हिन खां पोइ रिपब्लिकन्स अगरि खटिया त बसि पोइ कमाल हूंदो। तॾहिं त ट्रम्प लॻो पियो आहे न त फेडरल गवर्नमेंट जे अंडर थियणु खपनि इलेक्शन्स, उनजो इदारो हुजणु खपे जेको इलेक्शन कराए। अमेरिका में बि ईअं, पाकिस्तान जा ॾाढा, ऐं पाकिस्तान जहिड़े मुल्कनि खां केतिरो मुतासिर। हुन ॾींहुं मूं ॾिठो पिए डोनाल्ड ट्रम्प चिड़ी पियो, अक्सर सहाफ़ियुनि ते चिड़ी पवंदो आहे, त ABC जेको चैनल आहे उनजी रिपोर्टर खे चए थो, पहिरीं त हुनखे दड़का ॾिनई जाम, पोइ चए थो त लाइसेंस चैनल जो ख़तमु थियणु, हाणे मुंहिंजो उते पैमराए छा।
मुंहिंजो हे छा थो करे, हे त असां वारा हुकुमरान तड़ियूं ॾींदा तुंहिंजो लाइसेंस टीवी जो बंदि करे चवंदासीं। अॼु चयो 10 जहाज़ किरिया आहिनि पाकिस्तान इंडिया जंग में। बसि ही डोनाल्ड ट्रंप आहे जेको वणे करे सघे थो। जी हाँ, कल हिन सां गॾु अमीर शेर कैरपुर मां। जी शेर साहब, छा चवणु चाहींदा? सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं। अरे सिंध अंदरि जेका ॾींहों ॾींहुं बदमनी वधंदी पई वञे, ऐं काग़ी तव्हां नादर जमालीअ खे जीअं बकरी जे चोरी केस में मारियो वियो, उनखां पोइ कोटलालूअ में ताज़ो जेके 3 जवान शहर बेगुनाह क़त्ल कया विया, उनखां पोइ ज़ियालनि जा वकीलनि जे ख़िलाफ़ बयान, तव्हां हिनखे कीअं था ॾिसो? छा सिंध में लॉ एंड ऑर्डर बरक़रार रही सघंदो? ठीकु साईं। असां थोरो हू नादिर जमाली ऐं जेको शरण वारो वाक़ियो, जेके 3 नौजवान मारिया अथनि, इहो एक्स्ट्रा जुडिशियल किलिंग वारो मामिलो आहे। यानी उहो हिकिड़ी अलॻि बहस आहे ज़मीर साहिब, त छा असांजी पुलिसिंग ठीकु थिए पई या न पई थिए। पर हिकिड़े तरीक़े सां तव्हां जोड़े सघो था त अगरि पुलिसिंग जो इहो मयार वञी बचियो आहे त पोइ छा अमन अमान ठीकु थी सघंदो, इहो बहरहाल बहस आहे। हाणे हू जेका दादू में अलाए जामशोरे किथां जेका ख़ातून जामशोरे मां, उन ख़ातून खे जेको अगवा करे ऐं पोइ रेप सां हिकिड़ी इज्तिमाही ज़्यादती करे ऐं पोइ उनखे मारे छॾियूं ख़ातून खे, त DIG साहिबु कन्फेस पियो करे त हाणे हू उनखे बास जेके वॾेरा उन्हनि लोकल हूंदा के उन्हनि असांखां हू छॾाया माण्हू, त असीं तव्हांखे छोकिरी मोटराए ॾींदासीं। मूंखे हिन ॻाल्हि ते न आहे त DIG जेको आहे उहो छो एतिराफ़ छो न कयो, सच ॻाल्हाइणु सुठी ॻाल्हि आहे, पर ही छा पुलिसिंग आहे? कहिड़ी क़िस्म जी हे छा? हे त माना तव्हांखे मतिलबु उहो ई त माण्हू वठी अचो भई, अगरि उहो ॾोहारी हुआ उहे त असीं अहिड़ो थाणनि में हाल कंदा आहियूं जो जेको हुन नाकरदा गुनाह बि माण्हू मञी वठंदा आहिनि, ऊंधो टंगे जेको कमु कंदा आहियूं, त हुनखां पुछी न पिया सघूं त बाबा। पर हाणे कंहिंखे ऐं हाणे जॾहिं हुनजो लाश मिलियो आहे त छा सिर्फ़ु उन्हनि ॾोहारियुनि खे झलणु खपे या जिन्हनि हुननि वॾेरनि हुनखे छॾायो भोतारनि, जी हा, उन्हनि जे ख़िलाफ़ पर्चो न थियणु खपे? त तव्हां जॾहिं तव्हां चओ था सहूलियतकारी आहे, अबेटमेंट आहे, मावनत आहे, त हुननि भोतारनि जिन्हनि ही छॾाया ॾोहारी, उन्हनि जे ख़िलाफ़ पर्चो छो न थियणु खपे? हाणे उहो त कोन थींदो ज़ाहिर, जेके एतिरी ताक़त रखनि था जो पुलिस खां छॾाए वञनि। ऐं इहा कहिड़ी ॻाल्हि आहे त तव्हां ॾोहारी छॾींदो ऐं पोइ चवंदो त तंहिंजे एवज़ तव्हांखे ख़ातून मिलंदी? भई ख़ातून त छॾणी पवंदी तव्हांखे, छॾणी पवंदी तव्हांखे। जी हा, त बहरहाल पुलिसिंग जो इहो हाल आहे। ऐं उन पुलिस, छाकाणि पुलिस में ज़ाहिर असांजा ई सिंध जा माण्हू आहिनि, को ॿाहिरां त कोन आहे। हाणे जेके शहीद थिया आहिनि मेहड़ जे पासे, ज़ाहिर पुलिस ख़ुदि गियर्ड अप न आहे, ऐं पुलिस खां जॾहिं अहिड़ा कमु करायो था त सिचुएशन थिए थी। रावती जे कचे में अॼु विया असांजा लंजार साहब, उते वञी चयूं था ऑपरेशन हले थो पियो, पकड़ियो, उहो सरेंडर कयो न त मारिया वेंदो। ठीकु आहे, पॉलिसी सरकार जी आहे त बाबा सरेंडर कयो न त मारिया वेंदो। पोइ हिन में कुझु नाला त ईंदा आहिनि रोज़, कुझु सरेंडर करे रहिया हूंदा आहिनि, मूंखे ख़बर न आहे केतिरा नाले चढ़िया हुआ, पोइ छा। पर कचो अचो त मूंखे सम्झ नथो अचे। नथो थिए, जी हा, कचो किथे आहे? कचो साफ़ थो थिए। कचो त हाणे मतिलबु हा, रोड ठहियल आहिनि, उहो त असांजे शहरनि में बि कई इलाइक़ा कचे जा आहिनि। कचो त तस्वुरु थींदो जंहिंमें घाटा ॿेला हुजनि। घाटा ॿेला त हाणे किथे बचिया आहिनि सन। अच्छा, इमरान ख़ान साहिब सां ॻाल्हियूं या जेको बि हाणे अगरि आख़िरी अचिजे त माना अगरि माहौल खे ठाहिण जा ॻाल्हियूं हलंदियूं पियूं, कुझु साफ़ी सोहेल वड़ाज साहब हुजनि, कुझु इस्टेब्लिशमेंट जे क़रीबी साफ़ी मुनीफ़ फारूक साहब त चवनि था त भई मुमकिन आहे त तबियत जी बेसिस ते ख़ान साहब जेको आहे उहो जेल या बनी ॻाल्हि हलियो वञे, मुमकिन आहे हॉस्पिटल या बनी ॻाल्हि हलियो वञे, छो जो मुमकिन आहे चवनि था इहो, त पर चवनि था इहो मुमकिन न आहे त ख़ान साहब चुप करे वेहंदो, ख़ान साहब चुप करे न वेंदो, छो जो शायदि का अञा ताईं ॻाल्हि ॿोल नथी थिए। इन सोहेल वड़ाज साहब बि चवनि था त इहो बि मुमकिन आहे। इहो चई डेथ वारंट ते साइन करिणो पवंदो हिन गवर्नमेंट खे अगरि ख़ान साहब खे ॿाहिरि कढनि था त। डेथ वारंट न आहे, आई डोंट नो सोहेल वड़ाज, मूंखे उन ॿिए माण्हू ते को गुफ़्तगू छा कयूं वीचारा मूंखां वधीक समझदार आहिनि। पर सोहेल वड़ाज त असां वांगुरु मतिलबु प्रिंट मीडिया जो दौर जो माण्हू, उहे कीअं ॻाल्हि थो करे? पॉलिटिकली ख़ान खे डेथ वारंट छो? अगरि हू ॿाहिरि निकिरे थो त गवर्नमेंट चवनि था डेथ वारंट साइन करिणो पवंदो, गवर्नमेंट खे छो? अगरि सिर्फ़ु एतिरो ख़ान मञी वेठे त हू ही धरना ई लॉन्ग मार्च न कंदो,
त हुनखे त छॾीनि साल 2 साल 3 साल हुनखां जेको 1.5 साल 2 साल जो टाइम वठनि त जीअं हुनजी थोरो हेठि थिए ग्राफ। शायदि टाइम नथो ॾेखारे। इहो त इहो मूंखे ख़बर न आहे, डील थींदी त कुझु न कुझु त थींदी। अगरि ख़ान खे 2 साल ॿाहिरि छॾीनि त ख़ान ऐं हुनजे इर्द गिर्द अहिड़ा माण्हू आहिनि जेके ॿिया अहिड़ा ख़ुदि लतीफ़ा करे छॾींदा, जिते सरकार वटि खेॾण जे लाइ कुझु मिलंदो। हींअर त हू विक्टम आहे, हींअर त हू हिकिड़े ज़ुल्म जो शिकार आहे, मज़लूम आहे। मतिलबु असांजी पॉलिटिक्स जे हिसाब सां उहो कानूनी नथो चा, त तव्हां उनखे ॿाहिरि कढो ऐं पॉलिटिक्स कयो। हर शइ बसि मरियम नवाज़ या हिननि खे डंडे सां करणी आहे छा? सियासत खे सियासत वांगुरु कयो न। पतंग उॾाइण ते, लॻड़ उॾाइण ते पाबंदी सां त कोई सियासत कोन थींदी आहे, त फोटो न हणो। या सुभाणे चवनि जंहिं फोन मोबाइल फ़ोन ते जेको स्क्रीन सेवर में इमरान ख़ान जो फोटो हूंदो, असीं फोन कन्फिस्केट करे छॾींदा। अकुल जी ॻाल्हि आहे।